तो कहे रामसा कि सुस बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना। बस। कुल सूना बिना पुत्र, पात बिना तरवर सूना। सूना। गज सूना बिना दंत, घटा जैं सूनी दामनी, बेहताल राव के तो घर सूना बिन कामनी। कामनी सा कामनी। शशि ना बोले रात री टेम, चंद्रमा नी वे, हाँ, तो बा रात बड़ी बिरंगी लागे। और अगर चंद्रमा वे तो बा रात शोभा देवे। शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो। हाँ सा। भगवान मनुष्य बणावे और बींगे में ज्ञान नी वे, तो मनुष्य और पशु में कोई अंतर वे को नहीं। वो मनुष्य पशु एक समान वे। हाँ सा। शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिना पुत्र, लाख रुपये री माया वे। हाँ सा, कोई काम। और घर में बाली बच्चो नी वे, तो बा माया काम री को नहीं। कुल सूना बिना पुत्र और पात बिना तरवर सूना। सूना। दरखत वे और बींगे में पत्तो नी वे, तो दरखत ही कोई काम को को नहीं। पात बिना तरवर सूना, गज सूना बिना दंत, गज नाम हाथी ने बोले। हाँ सा। हाथी रे मुंडा में दो दांत नी वे, तो वो मुंह शोभा दे को नहीं। गज सूना बिना दंत, नीर बिना सायर सूना। सूना। घटा जैं सूनी दामनी, बेहताल राव के तो घर सूना बिन कामनी। कामनी। घर में 20 आदमी वे और एक लुगाई वे तो घर शोभा देवे सा। हगई 20 आदमी वे और घर में लुगाई नी वे तो घर शोभा दे को नहीं। बीसू ही फिरता कोजा लागे, भेरू जी रा भोपा ऊजा, आधा अठी दौड़े, आधा उने दौड़े। हाँ सा। घर लुगायां रो व्या करे। अब पुराने जमाने री बात है। हाँ सा। समय समय री बात, कदी दिन बड़ा और कदी रात। रात। सब दिन एक समान नी वे। सब दिन एक नी है। तो सेठां में लखपति वे। वे। और बवारी की वे। वे। और कोई रे मतलब सांझ सवार री थोड़ी तकलीफ वे। पहली टाइम में पइयो होतो कोनी। हाँ सा। हर जाति होती बा सब मतलब मेहनत मजूरी करता। करता। पइया री कमी होती न बहुत दुखी होता। मेहनत कर और बे टाइम पास आपरी कर लेता। वाह सब। अब वे सेठ जी रे घर में थोड़ो हाथ काठो। हाँ सा। जण बा सेठाणी बोले, सेठ जी, घरे बैठा तो पार पड़े को नहीं। आप कठी दिसो जाओ और 2 रुपया री कमाई करो तो अपनो टाइम पास हो रही होवे है। जणा वे सेठ जी देन बोलियो, कोई बात कोनी, आर बाणिया रे बेटा हूँ, बारे में जाणो पड़ी। हाँ सा। और घर बैठा पार पड़े पड़े कोनी। सुबह दिन उगते ही मैं अठू रवाने होवां। बा सेठाणी बड़ी दयावान, बा कियो सेठ जी आप यूं करो, आपणा गुरु है जो तलाव री पाल माथे बैठा तपस्या तपे है। गुरु जी रे शरण में जाओ और मैं गुरु जी ने न्यूतो दे और सुबह टाइम आप रसोई जिमान पछे थे अठू रवाने होजो। जो गुरु जी ने भोजन जिमान थे भी रुओ तो भगवान बेड़ा पार कर देही। अब सेठ जी जान शाम री टेम में गुरु जी ने न्यूतो दे दियो है। तो न्यूतो दियोड़ो और सुबह दिन उगता पाण गुरु जी सेठां रे बठे पधार गया है। अब सेठ जी रे बठे दवारे आया और अड़ने बढ़िया आछी तरे जेड़ो घर में हो जेड़ो भोजन सेठाणी बणा दियो है। भोजन बणार गुरु जी ने और वो भोजन परोस दियो। तो भोजन एक ऐड़ी चीज है, रस री मीठी राबड़ी। हाँ सा। अंते में प्रेम होणो चाहिए। कोई भी घर मेहमान आवे, आवे। चाहे भली साधु संत वे, चाहे मेहमान वे और चाहे बेतो आदमी वे। हाँ, कोई हो सब। आपणे घरे कोई आवे तो वो मेहमान बराबर है। और बीने जेड़ो घर में वे बेड़ो तन मन ऊं भोजन जिमाणो। हाँ, प्रेम भाव। प्रेम ऊं भोजन जिमावे, रस री मीठी राबड़ी और बेरस खाटी खीर। खीर। अगर अंत में प्रेम नी वे, पांचू पकवान बणावे और बड़बड़ करे तो वो प्रेम बिना भोजन ही कोई काम रो को नहीं। प्रेम बिना रीझे नी नागर नंद किशोर। किशोर। अब उण टेम रे मांई सेठाणी रे अच्छो भगवान प्रति प्रेम। बस। और भोजन कोई नी जिमावे, जण बड़ी भारी बा खुशी हुए। एवे सा। अब आ भोजन बणावणो स्टार्ट करियो, जेड़ो घर में भोजन हो बणा परो और थाल लेन गुरुजी ने भोजन परोस दियो है। गुरुजी भगवान रा भगत। सतिया भगत और भगवान री अच्छी माला फेरे और बे गुरुजी भोजन जीमण री तैयारी करी है। भोजन परोस दियो और बाणियो आपरे दिसोवर जावण री तैयारी करे और एक झोले रे में कपड़ा लत्ता जमावणा स्टार्ट करिया है। पुराणी टेम ही और मेहनत मजूरी बिना पार पड़तो कोनी। हाँ सा। और जठे बारे दिसोवर नी जावता जिते बेने कोई मजूरी मिलती कोई नहीं। गुरुजी भोजन जीमे, जीमता मन में ज्ञान करियो। वाह। के सेठ जी रोजीना ही आपणे कने बैठे। हाँ सा। और आज सेठ जी आपणे कने ही बैठा कोई नहीं। तो कुछ न कुछ बात में फर्क है। जणा भगवान री कृपा हुई और गुरुजी भोजन जीमता आवाज करे। हाँ सा। देन बोलियो, रे सेठां, आज भोजन कोई मन परभाय रा न्यूतो दियो के या सेठाणी रे कहणो दियो? दियो? तो अक सा, भोजन तो मैं आपने तन मन दोनों सलाह कर और आपने मैं न्यूतो। हाँ सा, प्रेम भाव। प्रेम। तो प्रेम हूँ न्यूतो दियो, जणा भोजन रोजीना जिमावे। हाँ, खने रहो। जणा कायदो वे, कोई भी मेहमान आपणे घरे भोजन जीमे, बिने कने बैठ भोजन जीमान, पछे आपां घर को काम करनो। आ नी कि भाई कोई आयगो मेहमान, बिंगा आगे थाली मेल दी, भोजन बो जीमे न आपां घर को धंधो। नहीं। एड़ो काम कदे नी करनो। वाह। जणा गुरुजी बोले कि भाई सेठां यूं करो, आज थाने मारे कने बैठन क्यों नी जिमाओ? हाँ सा। इंगो कोई कारण है तो मने ही बताओ। जणा सेठ जी देन बोलियो कि भाई मैं सेठां रा बेटा और घर बैठा तो पार पड़े कोनी। गुरुजी दिसोवर जावां और मैं मारे कपड़ा लत्ता थैला में जमाऊं। तैयारी कर। और आपरे भोजन में कोई कमी वे तो मने बता दो, मैं भोजन भळे लेन आ जावां। गुरुजी अच्छा जानकार हा। हाँ सा। तो 1.5-1.5 घंटों चौकड़ियों चेंज वे। एवे। कणे लाभ आवे, कणे इमरत आवे, कणे शुभ आवे। हाँ सा। और कणे काल आय जावे है। और काल और उदंगला चौकड़िया वे साथ में लागू वे। वाह साहब। उदंगल मिट और सीधो काल रो चौकड़ियो लागे और अड़ने वे सेठ जी कपड़ा लत्ता थैला में तैयारी करे। गुरुजी ने ठा पड़ गई कि अगर ओ सेठ ई घड़ी में घरूं रवाने होगो तो ओ पाछो जीवतो आवे को नहीं। अबे भोजन जीमता जीमता चालू कर लीनो है। गुरु सा रो नेम हो कि बिना पूछ्या कोई बात बतावे नहीं। वाह। अगर पूछे तो बा बात वो कह दे। अब सेठ जी गुरुजी ने चालू करता देखिया और सेठ जी तो तैयारी में है ही। वाह। ले थैलो और सेठ जी बठूं रवाने होया है। सेठ जी रवाने हुया जणा पहली घर मकान कोई मोटा होता नहीं। बस अब। जैड़ी समय टेम होती जैड़ा बे मकान होता। अब छोटो आश्रम बणियोड़ो और जल्दबाजी रे माई सेठ जी ले थैलो दिसोवर री तैयारी में भीर वे, भीर होती टेम छोटो वो गेट हो। हाँ सा। उतावळ में एकदम बारली पाड़ निकलती टेम गेट माथे हामी बचीड़ लाग गयो है लीलाड़ में। लीलाड़। हाँ सा। अर सेठां रे माथे जोर हूँ बचीड़ लागती माथो भीड़े मतीरा टाइप हो गया है। घूमड़ो। हाँ सा। सेठ जी रे पहलो अपसगुन हो गयो। और गुरुजी ने ठा पड़ी, लाख उपाय करे तो वो सेठ घरे जीवतो पूठो आवे को नहीं। जणा गुरुजी मन में ज्ञान करियो कि भाई आपां तो बिना पूछे तो कह नहीं सकां। हाँ सा। अब गुरुजी काई करियो, चेला रे लागी और गुरुजी डग डग हंसे। हंसे। कि भाई आपां हंसां, जणा पूछी, बोलो गुरुजी आप हंसे क्यों? हाँ। आपां ने आ बात कही, जणा आपां इने कह दां, भाई 1 घंटो तू अठे रुक जाओ। और घंटा रे बाद में भीर हुजा, भगवान थारे सब बातां भली करी। ओ सेठ काई करियो, झोलो लियोड़ो, माथा में बचीड़ लागो, गुरुजी डग डग हंसे और विने एकदम रीस आई। देन बोलियो, रे आपणो गुरु है। हाँ। आपरो गुरु हुया करे, आपरे आदमी रे कोई रे लाग जावे या कोई में दुख पड़ जावे, जणा बिने चिंता वे। वाह। आपां आछो भोजन जिमायो, आपां आशीर्वाद लेवण वास्ते बुलाया। हाँ। और आपणे सिर माथे चोट लागी ने डग डग बैठा हंसे। हंसे है। पण हम गुरु है ने की कां को। हाँ। बस सेठ जी ले वो झोलो थैलो ले भीर गया है। गुरु मन में ज्ञान करियो कि हुणी हुया सरे, समझ राजा एक लिखोड़ी नहीं टले। लख घोड़ी लख पालकी, सिर पर चंवळ ढुळे, बिखो पड़ियो राजा हरिचंद में, वो नीच घर नीर भरे। भरे सा भरे। गुरु वसेठ घणा गुण सागर, लिख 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 न धरे। धरे। सीता रो हरण पिता दशरथ रो, मन तो बन बन राम फिरे। फिरे है सब। पण समझ राजा एक लिखोड़ी नहीं टळे। हिरण खुरी दो आंगली, मिर्ग पाव पसार, क्यां धरती तोटे जावे, मिर्गो जाय पाव फंद में धरे, पण समझ राजा एक लिखोड़ी नहीं टळे। अब वा बगत रामसा और सेठ जी तो ले झोळो और सीधा बठूं रवाने हो गया है। सेठाणी रो कायदो है कि भाई पति दिसूर जावे 4 महीना, 6 महीना, 12 महीना, 4 साल, 6 साल, कितनी टेम लाग जावे, कुण जाणे पति पाछो घर कद आवे। जण बा जळ रो लोटो लेन पति रे हाथे बहीर हो गया है। कि भाई गांव रे बारे तक आपां ने पुगा, हाँ, विदा कर और पछ पाछा आ जाओ। आ सेठाणी हाथे हाथे बा रवाने होई। और गुरुजी मन में विचार कर लियो कि जो कुछ करे वो भगवान करे। हाँ सा, ईश्वर। परमात्मा, परमात्मा रे माथे बात सुप्रत कर और गुरुजी झोळी झंडा लेन आपरे तळाव री पाळ में जार बैठ गया है। अब सेठ जी गांव रे बारले पाड़े पुगा और सेठाणी वो जळ रो लोटो ले पतिदेव ने पाणी पावे। वाह। और पाणी पान बठूं पाछा रवाने हो जावे। जणा उण टेम रे में सेठ बोले। वाह। सेठ बोले, सेठाणी घरे जावता पाणी करजे, आपणा गुरु है महात्मा जी। हाँ सर। और सीधी तू तळाव में जार महात्मा जी ने पूछजे, मेरो पति अच्छी सेवा करी और सिर के माथे चोट लागी जण थाने हंसो कीकर आयो है। ई बात रो जवाब तो पूछ लेजो। अब सेठ जी तो दिसो रवाना होगा और सेठाणी जी आपरे घर पधार गया है। अब रामसा घर का बे डाका डुबा धंधा करिया और काम निपटाय और सीधी सीधी आपरी तळाव री पाळ में सेठाणी जाती री है। तळाव री पाळ माथे पायला ठेका बाजिया। वाह। और बे भगवान भक्ति करे। हाँ सर। पल खोले देखे, उण टेम सेठाणी हाथ जोड़ियोड़ी आगे ऊभी। वाह। और गुरुजी बोले, सेठाणी, आ बेटा पाछी कीकर आई? हाँ सर, बताओ कारण। के कारण तू अठे तळाव री पाळ माथे आई है? आ सेठाणी बोले, गुरुजी, एक बात रो मने जवाब देवो। वाह। मेरे पति रे सिर माथे चोट लागी। हाँ। और आपने हंसो कीकर आयो है? के उण टेम में आपने लादो जो थे डग डग हंसन ढूक गया है। अब उण टेम रे में गुरु बोले कि बेटा, तेरो पति दिसोर जातो रियो या अठे ज है? हाँ, बा वार्ता बता। बा बता। के गुरुजी, म्हारो पति तो दिसोर जातो रिया है। ईश्वर रो नाम लेता पाण गुरुदेव जी चुपचाप बैठ गया। देनु ली बेटा, और अब तू कोई पूछणा में फायदो नी है, तू थारी पाछी घरे जाओ, सार कोई। कोई सार नी है, और पूछे कोई हारो नी लागे। वाह। अब सेठाणी बहुत ही होशियार, मन में विचार करियो कि बात में कुछ फर्क है। हाँ सर। जणा गुरुजी आपणे कह को नहीं। अब इन्हें बहम पड़ गो। वाह। जणा कियो गुरुजी, बात वे जो कोई आपने कहणी पड़ी। हाँ सर। चाहे अच्छी वे, माड़ी है। चाहे बुरी वे। वाह। बिना बात कह्या गुरुजी मैं पाछी जाऊं को नहीं, हठ कर दियो। हठ कर दियो। गुरु बोले, बेटा मैं बात तो बताऊं और तू पिछताए। हाँ सर। और बात बतायां थने कीं फायदो मिले को नहीं। आ देम लियो, चाहे अच्छी वे बुरी वे, केड़ी बात वे, गुरुजी आपने कहणो पड़ी। जण गुरु कहवे कि बेटा, कि जिण टेम तेरो पति रवाने हुयो, हाँ, और बा घड़ी चलती काळ री। हाँ। और काळ नाम हुए मौत। मौत। और उण काळ री घड़ी में तेरो पति घरूं रवाने हो गया है। बींगे बाद रे मांई पहला अपसुगन घरूं गेट हूं बाहर निकले। हाँ। और बाहर निकलती टेम रे मांई और एकदम दरवाजा रो भचीड़, सिर माथे चोट लाग गई है। और कर्म फूट गो, लाख उपाय करे, तेरो पति पूठो जीवतो आवे को नहीं। ए शब्द सेठाणी हुणता पाण, और सेठाणी तो ऊभी जठी पग चिप गया है। और कूकणी स्टार्ट होगी और सेठाणी रे धरती आसमान भेळा होया है। क्योंकि सेठाणी बा पतिव्रता, सेठाणी मन में विचार करे। हाँ सर। कि जको ए गुरुजी शब्द कहवे वो धरती माथे पड़े को नहीं। सेठाणी रे आंख्यां में हावण भादवो ओसरगो रामसा, और सेठाणी कूके जको नी पूछे नी बार। वाह, वाह। अब सेठाणी विचार करे, हे भगवान, मैं जो कित्ती दौड़ूं, कित्ती पति देव रो पतो लगाऊं, तो पति आपां ने पूठा लाधे को नहीं। आ सेठाणी मन रे मांई कूके, कूकता कूकता, अरे हर जीव रे मांई सुमति और कुमति रो बासो है। हाँ, सुमता कुमता। जठे भगवान परमात्मा रे नाम री सुमति आवे, जण बिने हर चीज री सुमति, अच्छी शुद्ध बुद्धि मिले। मिले। और कुमति आवे, जण बिने कोई न कोई गलत काम होवे। जण परमात्मा बा सेठाणी भगवान रे नाम माथे और उण टेम रे में बिने सतबुद्धि दीवी। वाह। सतबुद्धि देते ही सेठाणी ने एकदम ज्ञान होयो। ज्ञान इण प्रकार रो होयो, सेठाणी मन में ज्ञान करियो कि गुरुजी मरण री बात तो आपां ने बता दी है। अगर आपां पति जीवण रो कोई रस्तो वे, भाई मरणो है तो जीणो ही है। हेवे। एड़ो कोई गुरुजी रस्तो बतावे तो वो रस्तो आपां पकड़ां न आपणो पति घर जीवतो आ जावे। सेठाणी रोती रोती पट बोली रे। वाह। हाथ जोड़ बोले, गुरुदेव, आप मने एक बात बताओ, मरण री स्टोरी तो आप बता। हाँ, आ तो ठा है थाने। आ ठा पड़गी और एड़ो आप कोई रस्तो मने बताओ, जको म्हारे पति घर जीवतो आ जावे। गुरुजी बोले, बेटा एक बात है, रिपिया में 16 आना वे, 12 आना तो पाणी में डूब गया है। 4 आना तिरे। अगर तू थारे सुबह री टेम रे में बेगी उठे। हाँ सर। और बेगी उठ चिड़िया ने चूण खिंडावे। अगर जे वो नेम पकड़ लेवे तो भगवान जाणे, बा परमात्मा री लीला है। हाँ सर। के ठा बेड़ो पार हो जावे है। पण मने विचार एड़ो लागे, चाहे कितो ही पुण्य करे, तो भी तेरो पति जीवतो आवे को नहीं। क्योंकि बिने दो मोटा काल लागा। वाह। एक तो काली घड़ी और दूजे नंबर में अपसुगन हो गया है। घरूं बीर वे उण टेम रे में किता सुगन होणा चाहिए। हाँ सा। कि कुंभ करेवा कोचरी, हड़मत ने हिरणा, इतरा लीजे जीवणा, प्रभाते निरणा। निरणा, ए निरणा लेणा। ए सुबह री टेम रे मांई बीर वे उण टेम लेणा चाहिए। अच्छा। कुंभ नाम बोले घड़ा ने। वाह। जल रो घड़ो आवे, भरियोड़ो सुबह री टेम रे मांई जीवणो आ जावे, तो बिने पौ 12-25 हो जावे है। कुंभ करेवा कोचरी, एक सांड वे सुरजी रो। हाँ सर। आजकल तो हमें बळदिया घणा ही फिरे। हाँ, घणा ही। और पहले जको गांव रो एक बोरो होतो। वाह। और गांव रे मांई वो घर घर जावतो। हाँ सर। और घर घर जा गांव रे मांई घर घर में रोटी लेतो। लेतो। और वो गांव री शाखा होती। बिल्कुल सही। कुंभ करेवा कोचरी, हड़मत ने हिरणा, इतरा लीजे जीवणा, प्रभाते निरणा। निरणा। ये सुबह री टेम रे मांई मिल जावे, हाँ, तो बिने कोई चीज री कमी रह को नहीं। डावी छींक जीवणी खासी। वाह। और नार मिले सासरे जाती। जाती। एकलियो बळद खंचऊ आवे तो लंका रो राज विभीषण पावे। ओहो। ए चीजां आपने मिल जावे तो सब बातां भली हो जावे है। तो सेठाणी, तेरे पति रे दो अपसुगन होयोड़ा, चाहे कुछ भी करे तो पति पूठो आवे को नहीं। बा सेठाणी मन में ज्ञान करियो रे, पुण्य करिया जे पाळ हरी वे, पुण्य री जड़ हरी वे। हाँ सर। तो पुण्य में तो कमी राखां को नहीं। पुण्य हर आदमी करे, हर प्राणी करे। करे। पण जको बाणियो पुण्य करे, बिण जोड़ आपो पुण्यार्थ वे को नहीं। अब उण टेम रे मांई सेठाणी पाछी सीधी घरे गी। वाह। पूरी रात हुती री पण नींद आई को नहीं। चिंता सबूं खोटी वे। हाँ सर। अब सुबह दिन उगो। पो फाटी पगड़ा भयार, जागी जिया जूण। जूण। उठो कंवर छत्रपति र दो चिड़िया ने चूण। सुई सुई करता शीतल भई चकवी, उठ पियसी मिलण गई धर्मत पात डोलिए, जागिए श्री राम नाम बन में सुआ बोलिए। बोले है सा बोले। दादर मोर पपैया बोले, कोयलियां झिंगोरा देवे। देवे। बा टेम होता पाण सेठाणी मोटा एक बर्तन भर और जानवरां ने चूण नाख दियो है। तो जठे चूण वे तो उठे तो बे पक्षी चुगने आवे। बे जानवर पक्षी आयगा और चूण चुगना स्टार्ट होया है। सेठाणी रो नेम, पक्षियां ने चूण दे दियो, हाथ जोड़ और कने ऊब गया है। तो पहले टाइम में 17 पोरा लागता। लागता। अबे पक्षी चूण चुगे। वाह। और चुगता चुगता सेठाणी अरदास करे। आहा। कि भाई जित्ता थे पक्षी चूण लेवण आया। आया। आज आया पण काले भिळ ना आजो। वाह। तो आप भिळ ना आजो पण टळ ने एक ही मत आजो। बे जानवर बठूं उडारी करी। वाह। पक्षी आपसरी माळा में गया और बातां करी। ए देन बोली रे, पड़ियो चूण आज ताई घणो ही लियो। हाँ। पण मनवार करन चूण आपां ने आज ताई चुगाया को नहीं। तो के धन्य है इने, आ एक भगवान रो अवतार है सेठाणी ने। हाँ सा। जो आपां ने चूण देवे और मनवार करन भळ पाछा। वाह। तो अब मनवार कर पूठा बुलावे। हाँ सा। दूसरो दिन हुयो, पहले दिन 10 पक्षी, तो दूसरे दिन 20 पक्षी आया। वाह, डबल। डबल। अर रोजीना रा 10-20 बिरता बिरता और जानवरां तो मतलब मेलो मंडण ढूक गयो है। अच्छी सेठाणी बांरी सेवा करे, अच्छो बांने में पाणी रा बर्तन भरियोड़ा राखे। वाह। और जानवरां री सेवा में कोई कमी राखे को नहीं। अब उण टेम रे मांई सेठाणी चूण और वो रोजीना रो जानवर री सेवा करे और रोजीना चूण देवे। अब यूं करता महीना 2 महीना बीत गया है। तो सेठाणी रे टाइम पास नहीं हुए। वाह। सेठाणी गांव रे बारले पाड़े एक सुतार रहतो। हाँ सा। और बी सुतार ऊं धरमेलो कर लीनो। अब सुतार ऊं धरमेलो कर और सेठाणी बो सुतार ने केवे रे तू धर्म रो भाई है। हाँ सा। और एक मने बीणो बणान देवो। तो एक बीणो बणान दे दे और मेरे बा टाइम पास हो जावे और तू धर्म रो भाई है जो और मैं तेरे को कीं मांगूं को नहीं। अब उण टेम रे में बढ़िया अच्छी तरह वो एक बीणो बणाए परो। वाह। और बी सेठाणी ने सुप्रत कर दीनो है। सेठाणी सुबह रे वास्ते जानवरां ने चूण देवे। हाँ सा। पक्षी चूण चुगने आवे और चूण चुग और पक्षी उभा रेवे। बी टेम रे में सेठाणी बीणो ले परमात्मा रा भजन स्टार्ट करे है। तो भक्ति तो सबूं बड़ी है। हाँ सा। और राम जी रो नाम एक एड़ो है, जिण जगह भगवान ने कोई रूप में आणो पड़े। वाह। अब सेठाणी भजन बोले, सत री संगत सुख धारा, जे कोई जावे सत री संगत में हो जावे भवजल पारा। पारा। अब उण टेम रे में भगवान रे नाम रा भजन बोले और जित्ता जानवर पक्षी आ बे भजन एक पगतणा रा हुण ढूक गया है। पांच भजन परमात्मा रा नाम रा बोले। बोले। और पांच भजन पूरा होते ही सेठाणी फरमावे कि भाई जित्ता जानवर आया बित्ता काल पूठा आजो, भिळ न आजो पण टळ ने एक ही मत आजो। बे पक्षी पाछी उडारी करी। वाह। और 100 बाबा ऑटोमेटिक चार गुणी चाले। बस सब। आज कोई गांव में भलो काम करे। हाँ सा। तो वो धणी किने केवण ने जावे को नहीं। अच्छो कोई काम करे जण बीने मिनख शोभा करे और बा वातावरण देश में फैल जावे है। किरत कहे मैं पांगळी, हल्यो चलियो नी जाय, करे हाथ सूं तो चली दिशावरां जाय। जाय। कोई भी अच्छो हाथ ऊं काम करे, हाँ सा। तो बिनो नाम कदी छिप्योड़ो छिपे को नहीं। आ सेठाणी अच्छी तरह चूण देवे और अच्छी तरह पुण्य करे। वाह। और सेठाणी रो नाम मतलब घणी जगह पे ढूक गया है। अब उण टेम रे मांई घणा एरिया रे मांई नाम चमकगो, भाई सेठाणी बहुत ही धार्मिक है। हाँ सा। अरे अब भगवान रे नाम माथे पांच भजन बोले। हाँ सा। और हजारों जानवर ने अच्छी तरह चूण चुगावे। चुगावे है। अड़ने सेठाणी जी रे वो रोजीना चूण नाके भाई, जो एक कोठी भरियोड़ी तो दो ही। पहली टेम में धान रा भंडार भरी। हाँ सा। अब आ तो पुण्य करनो चालू कर दियो। वाह। तो धान रोजीना ऊंचाळे, वो धान भी कोठी में तो बधे है को नहीं। अब सेठाणी ने सेठ री चिंता तो मिट गई है। और जानवर री चिंता लाग गई। कोठियां खाली होनी स्टार्ट हुई। 10 दिन रो चूण दियो। ओहो। अब राम सा 10 दिन रो चूण दियो और अड़ने सेठाणी कियो, हे परमात्मा, अगर एक दिन ही जानवर भूखा रहेगा, हाँ सा। तो अपने आप भक्ति और जानवरां ने चूण नाखेड़ो सब एड़ो जातो रही। आ सेठाणी ने बड़ी भारी चिंता, जण सेठाणी कियो कि आपां तो एक स्कीम करां, 9 दिन तो चुगावां चूण। चूण। और 9वें दिन आपां खत्म हो जावां, वाह भगवान। 10वें दिन जानवरां ने आ नी होणी चाहिजे के सेठाणी जीवती र मैं भूखा रह। हाँ, आ चिंता नी होणी। बा चिंता नी होणी चाहिजे। वाह। आ मन में एड़ो विचार करियो, मरण नी भगवान रे माथे विचार कर लियो कि भगवान दे तो चुकावां, और बिना दिया आप ही आत्महत्या कर मर जावां। चिड़ी चांच पर ले गई, नदियों ने घटियो नीर, दान दिया धन नहीं घटे, भाई कह गया दास कबीर। कबीर। हमेशा दियोड़ो और दान करियोड़ो कदी वो कमी पड़े को नहीं। बाकी जीव इज कठोर है। हाँ सा। मांय ताला लागोड़ा है और जीव बिना मुट्ठी चूणी नाखीजे को नहीं, दिरीजे कोनी हाथ। ऊंधे हुए जाता रहे, हॉस्पिटल में लाग जावे, लड़ाई टंडो करे तो लाखों रुपया उठे लगा दे। हाँ, बोल बोल। और जे कठी कह दे गौशाला है या कोई स्कूल है या कठी अच्छी जगह है या कथा कीर्तन है, हाँ, उठे देणा है तो देणो ना वो दे दियो धीरे को। हाँ, लाल बुद्धि कुछ है क्या है? जीव बहुत मन कठोर है। वाह। अब उण टेम रे में सेठाणी मन में प्रण धारण कर लियो कि 9 दिन जीवता रहणो है। हाँ सा। और 10वें 9वें दिन आपां खत्म हुई जावां। तो परमात्मा हर जीव ने पूर्तन करे तो भगवान करे। भगवान। आपां दिन रात किते ही दौड़ो, पण भगवान ने लिखोड़ो वे बितो ही आपां ने दे। हाँ सा। बतो मिले को नहीं। अब सेठाणी मन में विश्वास पक्को के भगवान दे तो जानवरां ने देवां। हाँ सा। और भगवान नहीं दे तो 9वें दिन आत्महत्या कर मर जावां। परमात्मा के मन में राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। काई रे। 9-10 मास गर्भ में रह्यो आप साईं, जन्म्या पहला दूध बणायो हरि पीवण ताई। आहा, वाह भगवान। बा परमात्मा बच्चो नी जन्मे बिण पहले आगे दूध रा प्याला तैयार करे। हाँ सा। मनुष्य कहे कि मैं इण बच्चे ने बड़ो करियो, आपां बड़ो नी करां, बड़ो एक भगवान ही करे। हाँ सा, भगवान। अब 9 महीना ऊंधी झुरणी झुरे, वो बच्चो जन्मे, बच्चा रे वास्ते दूध रा प्याला तैयार हुए। हाँ सा। तो देवणियो धणी वो परमात्मा है। वो ही है। जल में पूरे, थल में पूरे, पूरे पाड़ा माई। माही। हंसा ने मोती मिले वे चुगवा ताई, राख बड़ो विश्वास राम जी ने भूले काई। काई। कीड़ी ने कण भर मिले मण हाथी ताई, हाँ। अजगर पड़ी उजाड़ में भख देवे साईं। हाँ, भगवान भी नहीं पूरे। राख बड़ो विश्वास राम जी ने भूले काई। काई। परमात्मा हर जीव ने भगवान देवे। हाँ। अब उण टेम रे में सेठाणी ने भगवान माथे पक्को विश्वास होयो है। अड़ने बा जानवर ने वातावरण बहता बहता ठेठ मानसरोवर माथे बात पूग गई। मानसरोवर माथे मोटा मोटा हंस रहे। हाँ सा। बे 1.25 लाख रा मोती चुगे। वाह। अब वे पक्षी दूजोड़ा बात करे कि भाई एड़ी एक सेठाणी मरतु लोक रे माई और भगवान समान है। हाँ, सत्य। और जरूर जानवर ने चूण देवे, भगवान रा पांच भजन करे है। अगर कोई भजन सुणे तो सुणते ही काया रो कल्याण हो जावे है। तो जठे सत्संग चले, हाँ सा। कथा कीर्तन चले, बिल्कुल। उठे वो भगवान रो जीव है, वो ही सुणे। हाँ, हरेक हुणीजे कोनी सा। हरेक हुणनो हारे को। हारे को। जे अगर सत्संग में जातो रही या मद भागवत गीता रा पाठ पढ़े, हाँ सा। उठे जार वो बैठतो जावे, हाँ। पण जीव बिण जगह रहे को नहीं। वो जीव क्या तो आप ही हुणे, नहीं तो हुण पड़ोसी नी को दे। वाह। तो वो जीव हुणावे कुण? भगवान रो माई जीव रो बासो वे तो इज भगवान रा नाम लिरीजे, लिरीजे को। और भगवान रो बासो नहीं वे तो हुणीजे को नहीं। अब जानवर आपसरी में बात करी रे, हंस और हंसनी बे आपसरी में कह रहे कि ए जो जानवर बातां करे। हाँ। तो हंसनी आप ही हुणा है, कठे भजन गावे, कुण भजन सुणावे? हाँ। अब एरी वातावरण सुण हंसो देन बोलियो रे भाई कुण है? कि भाई इण साहब री एक सेठाणी है और हजारों जानवर ने तो चूण देवे। देवे। और परमात्मा रे नाम रा पांच भजन करे है। हंसो हंसनी मैं तो नहीं थी भगवान रा, ए सुबह टेम रात है ही रवाने होया है। सेठाणी रे द्वारे जावे, हजारों जानवर जार बठे बैठ गया। वाह। चूणो वो चूण चुगणो स्टार्ट करे। अरे हंसो हंसनी बैठ बैठ देख। देख। सेठाणी बे जानवर चूण चुगता ही बीणो ले और परमात्मा रे नाम रो भजन स्टार्ट करियो है। तो एक सुरगुण वे तो कितना नी मतलब पाछा बे सुधार कर ले। अब उण टेम रे में सेठाणी भगवान री भक्ति रा पांच भजन बोले। बोले। जको सुबह री टेम रे में बेगो उठे काना आवाज आवे, वो जीव सब पांच भजन हुणे। आह। बिने नींद नहीं आवे, बे लोय भगवान को लगा लेवे है। पांच भजन अब उण टेम रे में हंसो और हंसनी पूरा हुणिया। हुणिया। पांच भजन पूरा हुया, पूरा होते ही सेठाणी बोले कि भाई जिता जानवर आज आया, बिता काल पाछा आजो, नी आया तो भगवान हूँ बेमुख होला। हंसो देन बोली, हंसनी, आ सोगन तो आपां ने लाग गई। हंसनी कियो रे हंस राजा, और भगवान रा नाम हुणे और आपां ने आ हुणावे सेठाणी। हाँ। तो ए नाव हो जोड़ी दूजी गेला देखो नहीं। चून तो समुद्र में और सुबह री टाइम आपां पक्षियां रे हाथे आ जावां और अठे बैठा बैठा पांच भजन आपां हुण लेवां। तो काया रो अपनो कल्याण हो जाहे। ओ नहावणो दौड़नो तो भगवान बणा दियो। हाँ। अब कोई भी जको मनुष्य है, चाहे धन पशु है, चाहे भली जीव पक्षी पंखेरू कोई भी जीव है, है सर। बी जीव ने भगवान एड़ो जीव बणान अठे मृत्यु लोक में भेजियो, जको वो दौड़नी दौड़नी। हाँ, दौड़नी दौड़नी। दौड़नी दौड़नी करे और जीव वो डबे को नहीं। क्यों नहीं डबे? को लालच पड़ जावे। लालच। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नहीं चालिए, पलक पलक मन और। और। और मन बड़ो लालची है। 100 रुपया कने वे, मन में जाणे 200 वे तो ठीक रहे। हाँ। लाख वे जणा देखे 2 लाख वे तो अच्छो रहे। करोड़ रुपया भगवान दे दे तो ही वो जीव तो डबे को हुई नहीं। अब 2 करोड़ वे तो बड़ा ठीक रहे। वाह। अब अरबां री संपत्ति भगवान परमात्मा देवे तो ही वो तो जीव तो बड़े दिन रात दौड़े। पण आ नी कि भाई अब आपां नेचो कर लां और भगवान की भक्ति चालू। संतोष वे कोनी राण जी। संतोष कदे नहीं वे। अब उण टेम रे में हंसनी बोले, अरे हंसो आप श्री में बात करे, जण देन लीक आपण परमात्मा रे नाम रा भजन सुणां और चूण आपां बठे चालां जको चूण चुग लेवां समुद्र में। वाह। और रोजीना रो आपां ही नेम पकड़ लां, आपणी सोगन लागी, आपां रोजीना सेठाणी रे द्वारे आवां। वाह। ए नेम पकड़ लियो और शाम री टेम में सीधा आपरा समुद्र पूग गया है। समुद्र भी पेट के माथे जाय परा और अच्छी तरह आपसरी में बात करे। आपसरी में वातावरण करे जणा हंसनी देन बोली, रे हंस राजा, भाई आ बात म्हारे समझ में नहीं आई कि आ हजारों जानवर ने सेठाणी चूण देवे। वाह। तो इतो इण कने अनाज कठूं आवे? ओ। और धन माल इतो आवे कठूं? बस सब। अब उण टेम रे में हंसो बोले, हंसनी देख भगवान जिकने चांच दी बिने ईश्वर चुगो देवे। नितर आपणी चांचली पाछी लेवे। अब उण टेम रे में हंसनी ने बोले, हंसो कवे कि देख हंसनी, भगवान है पूर्ति सबां ने परमात्मा करे। हाँ सा। तो इणने चूण भगवान देवे जणा चूण देवे। हाँ, ईश्वर देवे। जणा हंसनी देन बोली कि यूं करो हंस राजा, सुबह चूण चुगने आपां हालां। हाँ। चूण अठूं लेवां, वो चूण आपां चुगां, बे कणी की चीजां है। हाँ। वो आपां चूण चुगिया रे बाद रे मांई पांच पांच हीरा आपां मूंडा में लेवां। लेवां। और लेन आपां 10 हीरा सेठाणी रे भेंट कर देवां। वाह ईश्वर वाह। आत्मा है वो ही परमात्मा। हाँ। और उठे जावां जणा कुछ आपां ने भी फल मिले। वाह। आ तो है कोनी है ज्यूं भजन हुण लिया और पाछा आए। हाँ। भाई, बे आपां ने ज्ञान देवे और अच्छा भजन भगवान रा हुणावे, हाँ, कीर्तन तो हुणावे। कुछ आपां ने भी फर्ज बणे, कुछ आपां भी बने भेंट करां। वाह। जणा हंसो देन बोले, कोई बात कोनी हंसनी। और चूण आपणे घणो ही है और पांच पांच हीरा लेन सुबह अठूं रवाने हो जावां। तो भगवान सतबुद्धि देवे जणा बिने चीजां आगली वातावरण सूझे। वाह। जो कुछ करावे वो परमात्मा भगवान। भगवान करावे। वही सोचावे। ए पांच पांच हीरा री सतबुद्धि भगवान दे, 10 हीरा ले हंसो हंसनी बे बठे आन सेठाणी द्वार बैठ गया है। दूजोड़ा जानवर सब पक्षी आया, चूण चुगिया, चूण चुगता पाण सेठाणी ले बीणो और भगवान रो भजन स्टार्ट करियो है। पांच भजन बोल, पांच भजन पूरा वे और हंसो हंसनी जार सेठाणी रे चारूं मेर परिक्रमा दे दीनी है। और बे 10 हीरा भेंट करिया। भेंट करिया, हीरा देखता पाण पळ पळलाट करे। हल्लाट और पळ पळ पळलाट। वाह। और सेठाणी हुई खुशी। आहा। सेठाणी कियो, वाह भगवान, वाह परमात्मा, अब पक्षियां ने तो भूखा रहूंदा को नहीं। पण हीरा घणे है कीमती, पण ए आपणे कोई काम का है को। पति बिना हीरा के काम है? हाँ, पति राजा बिना। पण चलो जानवर ने आपां भूखा राखां कोनी। एक हीरो बेच पाछा धान भंडार भरा देवां। सेठाणी हीरो बेच्यो, धान ऊं भंडार भर दिया, पक्षियां री अच्छी सेवा करे और जीव पाछो पति में लाग गयो है। माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। वाह। बेटा रे वास्ते माता पिता ऊं बढ़कर कोई सेवा है कोई नहीं। माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, मोटो भाई वे। हाँ सा। और बिंगी सेवा कोई करे तो भी भगवान रे बराबर बिने फल मिले। मिले सा, मिले। तीर्थ ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु तीर्थ, जको आपणो गुरु वे। हाँ। और बी गुरु री सेवा करता कोई हंको आवे कोई नहीं। सेवा में तो घणो मोटो फल है। है सा। पण कई कई मनुष्य एड़ा वे जो लोटो भरणो ही जचे कोई नहीं। बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। वाह। एरी जे अगर सेवा करे तो भगवान फल दे। देवे है। और स्त्री रे वास्ते पति ऊं बढ़कर कोई सेवा कोई नहीं। अब आ सेठाणी भी पति रे वास्ते दिन रात एक करिया। एक। भगवान री माला फेरे। हाँ सा। जानवरां ने चूण देवे, भगवान ने भजन करे है। अठे सेठ जी बारे दिसावरां में 6 साल कमाई करी। वाह। तो रोजीना हंसो हंसणी पांच चार चार, 10-10 हीरा लावे। लावे। और वे भेंट करे जो सेठाणी रे एक छोटो ओरियो आधो के कूतरपाळा ऊं भरीजे ज्यूं भरीज दियो है, ढिगलो लगा दियो। ढिगलो लगा। हाँ। आ सेठाणी परमात्मा री अरदास माला आ ईज फेरे के भगवान, मेरो पति घरे सुरक्षित जीवतो आ जा। हाँ सा। तो मेरे सब बातां भली हो जावे। अठे पति देव 6 साल कमाई कर और चार हीरा कमाए। वाह। चार हीरा कमाए और रामसा चारूं बे कमर रे बांध हीरा, सेठ जी बीर हो गया है। तो पुरानी टेम होती से अपने रामसा जणा गाड़ी घोड़ा तो कीं होता कोनी। हाँ। और पैदल ही दिसावर जावता। जावता। और पैदल ही वे पाछा आवता। अब सेठ जी बठूं है रवाने पैदल बीर हो गया है। 35 कारी तो लागोड़ी धोतिया रे। ओहो। और 36 कारी लागोड़ी कुर्तिया रे। ओहो। और पोतियो होयोड़ो हांगरी हांगरी। ओहो। क्योंकि बा स्तुति जैड़ी टेम होवे, टेम। जैड़ा बाजा बाजे। समय बड़ी बलवान। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, काबा लूठी गोपकार, बे अर्जन बे बाण। बाण। ए सेठ जी बठूं रवाने हुया और पग में पगरिया पहरने जो बई फाट गई है। पगरखी फाट गई, जापानी जूत आगला पुणा पुणा में अड़ियोड़ा। ओहो। अबे लिखतरा करे 61, 62, 63, 64, 65 माथे डंका लागे। हाँ, डाला बिखरियोड़ा है। बिखरियोड़ा, चम पगरिया। ताल आवे उठे फटाफट खेल इतर कांतरा तन्नाट बाजे। बोले है। आगली धूड़ आगा नी, लारली रेत लार। बस अब। अब सेठ जी बेवे बेता बेता मन में बातां करे है। तो आदमी कने रिपियो नी वे और 5 लाख रो कोई धन मिल जावे, वाह। तो बिनो जीव ठिकाणे रह को नहीं। अब सेठां कने 5 लाख रो धन। ओहो। बेता बेवे जो जमी ऊं दो दो पाउंडा कूदता बेवे। बस अब। अब वे सेठ जी मन रे में विचार करे। वाह। विचार करे जना देन बोलिया कि भाई घरे जावां और बढ़िया अच्छो। अब ए सेठ जी मन रे में करे वातावरण। वाह। कि भाई घरे जावां और सेठाणी जी ने कोई पतो है कोई नहीं। अनमोल हीरा है, अरे हीरा बठे बता देवां। केवां देख सेठाणी बारे दिसावरां गया, पइयो टको तो मिलियो कोनी। और ए समुद्र में चार कांकरा मिल गया है। आ सेठाणी परमात्मा रे नाम रे माथे माला फेरे, अठनूं ए सेठ जी घरां में रवाने होया है। रस्ते में बेता बेता और पीछे एक नगरी आई, जने पूछ्यो भई मने जाणो है पंपापुर। ओहो। और कोई सीधो रस्तो है तो बता देवो। बस्ती रा देन बोलियो, सेठां अठूं 1 किलोमीटर में दो रस्ता बंटेला। हाँ सा। डावो रस्तो लेजो मती, जीवणे रस्ते बेजो। सेठ जी कियो सा डावे रस्ता माथे कोई तकलीफ? हाँ। तो डावे रस्ता रे माथे एक सिंह रेवे। ओहो। अगर कोई जानवर वे और कोई धन पशु वे, बिने वो जीवतो राखे को नहीं। जो सेठां देख लो, काळजो मजबूत वे तो जावो डावा। हाँ। और नीतर जीवणा बेजा। ए सेठ जी ले परमात्मा रो नाम, बठूं रवाने होया है। जना बेने कई दूर तो याद ही भाई आपां डावो रस्तो लेणो को। हाँ। सेठ जी बेता बेता मन में बड़े बात हरू कर दीनी है। सेठ जी रो जीव गियो घरे। ओहो। मन में बातां करे, भाई घरे जावां और सेठाणी ने कहवां समुद्र में गया, चार कांकरा लाया। लाया हा। समुद्र पार मजूरी करी, पण मने दूजो पइयो टको तो मिलियो को नहीं। जण सेठाणी ज्ञान करी, भाई एक कांकरा जे जीमां तो दांत भाग जावे। और आठ पौर बाद में कहवां, देखा सेठाणी जी, ओ एक हीरो ये 1.25 लाख। हाँ, 1.25 लाख रा है। 1.25 लाख रा हीरा है। हाँ। अब वो मन में बातां करे, बातां करता जीवणो रस्तो छोड़ दियो, डावड़ो पकड़ लीनो है। डावे रस्ते में वो सिंह रेवे। हाँ। जैसे वो भूरो भाकर बिंग में पहाड़ में सिंह रेवे। वाह। और बी सिंह आलो रस्तो झेल लियो है। सिंह सेठ ने आवता ने देख्यो और गाजियो। ओहो, करी होकड़। होकड़ करी। 3 दिन रो भूखो और तिरसो। हाँ सा। तो सिंह री एक गाज एड़ी वे जो धरती धूजे। वाह। पहाड़ पूरो गूंजे। हाँ। और सेठ जी सिंह ने देखता पाण और सेठां तो बाको पाट गयो है। सेठां रे वो हंसो एकदम कुपाल में चढ़ गयो। सेठ जी जठे ऊभा उठे हेठा पड़ गया है। अब सेठ जी हेठा पड़िया, मन में विचार करियो। वाह। सिंह बठूं धीरे धीरे चाले। हाँ सा। सेठ जी बेहोश होगा, हंसो कुपाल में चढ़ गयो। हाँ, हाँ। तो जिनको राखे सायां उनको मार सके ना कोई। कोई। जिनको मारे सायां उनको तार सके ना कोई। अब वो सिंह चाले धीरे धीरे। धीरे धीरे। और पुण्य सिंह रे आंख्यां रे आडो वो काच बण आडो आवे। वाह। हमेशा पुण्य री जड़ हरी। हरी है। कहवे कि भाई पुण्य है और पुण्य री एक पाळ बंधे। वाह। अगर कोई भी पुण्य करे तो वो पुण्य एड़ो जा को नहीं। पुण्य सबूं बड़ो वे, चिड़िया ने चून देवो, गौ माता ने सुबह री टेम रे में रोटी देवो। वाह। और जेड़ो वे जेड़ी बीनी सेवा करो। हाँ सा। और कुत्तो वे कुत्ता ने भी बाटियो देवो। हाँ सा। और जको दान पुण्य करियोड़ो वो कदी एड़ो जावे कोनी। कदी कदी अपना आडो आवे। आवे सा आवे। ओ सेठ बेहोश होगो, इन भले अचीतरे मारे, हाँ। चाहे टुकड़ा करे तो वो देखे नहीं, वो तो सुन्न होगो शरीर। वाह साहब। अड़ने वा सेठाणी भगवान रा भजन बोले, और अड़ने मतलब जानवर ने वो भगवान ने करूँ आकाशवाणी वे। वे है। आकाशवाणी वे कोई जानवरां थाने सेठाणी इण बात रो पुण्य करे। हाँ सा। कोई भी और जानवर है, आज वो हंसो ने मतलब जो सिंह है, बी सेठ ने खत्म करेला। वाह। भगवान ने घर में आकाशवाणी वे के सिंह है जो आज बी सेठ ने खत्म कर देही। बेहोश हुयोड़ो पड़ियो है और अब पक्षा आप जे अगर इण सिंह ने सेठ ने बचाई देवो तो दुनिया में थारे पुण्य करतो हंगीजेला को नहीं। अगर सेठ खत्म होगो तो दुनिया में पुण्य रो नाम ही लेला को नहीं। इतो कहता पाण पांच भजन पूरा हुआ। पूरा होता पाण जिता पक्षी आ और बितू उडारी कर लीनी है। बे संगठन बणायो कि भाई पहली आपां मरां पछे वो से। हाँ। संगठन बणायो। संगठन बणायो। ए पूगा जको बिन जगह रवाने हुआ, रवाने वे परा और वो सेठ बेहोश हुयोड़ो पड़ियो। और बीं कने जार ऊपरूं पांख उतार, एक एक पांखड़ी नाख माथे हजारों पांख रा ढिगला कर दीना है बिन सेठ रे। सेठ ने बेमालूम कर दियो भी कदे भी आपां मर जावां, पण वो सेठ मरे को नहीं। बे जानवर और बिन जगह जार सिंह ने मारनो चालू करे। टूंच मारे। ओहो। मोटा मोटा हंसा गीदड़ दूजा बे टूंच मारे और अड़ने सिंह ने भगवान आधो हलो तो बेहोशी भी कर दीनो है। भूख लगावे, 3 दिन रो भूखो, बिना आगे बहीजे नी, आंख्यां रा आडा डबरका आवे। हाँ, अड़ने टांचो ठोके। ऊपरों टांचो लगावे, लगावता लगावता सिंह रा तो पैंकर बोल गया है। अब हजारों जानवर उठ गया, अड़ने माथे पांखड़ियां रो ढिगलो, सेठ रो शरीर, और मांई हुयो गरमास। हाँ सा। गरमास होते ही हंसो पाछो ठिकाणा गयो है, मारे पांखड़ियां ना। पांखड़ियां मतलब गरमास। हाँ सा। अब ये सेठ जी रो हंसो ठिकाणा हुयो, सेठ जी पलक खोले, देखे उन टेम ऊपर पांखड़ियां पड़ी। वाह। सेठ जी पांखड़ियां देख मन में ज्ञान करियो रे हंसो तो उड़ गयो। पण स्वर्ग लोक में गयो कोनी, हंसो आयगो पंख लोक में। हाँ सा। मनुष्य देखणी है को नहीं। जड़े सेठ जी रे पग में खाज हाली। वाह। पग हलायो तो पग हाले, हाथ हलावे तो सेठ जी रो हाथ ही हाले। सेठ जी कियो रे मरिया तो हा, पण पूरा मरिया को नहीं, अधूरा। अजे आधा मरिया। आधा मरिया। जणा सेठ जी ने एकदम वो पूरो ज्ञान हुयो, ऊपर पांखड़ियां ढिगला, सेठ जी पांखड़ियां आगे लीवी। हाँ, वाह, वाह। हामी मीट करन देखे और वो सिंह मरियोड़ो पड़ियो। ओहो। सेठ जी कियो रे कोई ऊंट गाडा आलो आयो और पांखड़ियां हूं गाडो भरियोड़ो, टायर फूटो जको है ज्यूं बो गाडो माथे खाली। हाँ, उधड़ गो। उलड़ गो अन सिंगरा ने कोई कोई पैकड़ बोला दिया है। अब सेठ जी ने वो मरियोड़ो सिंह है तो डर तो लागे। हाँ, डर तो वैसे। बे जापानी जूत। हाँ। कुण पगरियां पग में पहरे। वाह। सेठ जी तो हाथां में ले लिखतरा। हाँ सा। और बठूं होकड़ मला लीनी। सेठ जी रवाने हुया, जको बेवे 80 री स्पीड। हाँ सा। बांठां रे ऊपर। वाह। जावे जावता रा तड़तड़िया बाजे, पाछली सेठ जी फोरे को नहीं। सेठ जी जावे बाढ़े बूटी थारा काम, बहता बहता और 10-15 दिनों पाछा आपरा पंपापुर पधार गया है। गांव के मांय आया, टाबर सेठ जी ने आवता ने देखिया और टाबरिया दौड़ बधाई दीनी। सेठाणी जी आपरे सेठ जी घर पधार गया है, बधाई। और सेठाणी रो काळजो ओला हिरको ठंडो गयो। अब सेठाणी बड़ी खुशी हुई। वाह। अब उण टेम रे में सेठाणी कियो, वाह भगवान, आज अच्छा सूर्य भगवान उगा, अच्छो। हाँ। आज अपणो दिन जको सेठ जी घरे आया है, भले। और बे मोटा काळ भगवान ने पतोड़ा। हाँ सा। तो टाळियोड़ा टलता को नहीं। जेड़े सेठ जी घरे आया, सेठाणी सेठां ने बधान घर में ले लीना है। अच्छी गर्म पाणी री बाल्टी भर सेठां रे वास्ते तैयार करी। वाह। और बे जानवर जाण करके सेठां रे माथे पीठा करी। ओहो। के आपणी याद दसती रहे। हाँ। सेठ जी अच्छी तरह न्हाणा धोणा करिया। जेड़े सेठाणी 32 सारणा 33 भोजन लाया है, थाली तैयारी हुई। अबे लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का हीरा। वाह। फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा और बावड़ी रा घेवर। हाँ सा। लूणी रा रसगुल्ला, मालवा री लापी, खाए जो कोई दापी। तरह तरह रा आइटम बणा तैयार। हाँ। अब वे आइटम बणाया और सेठाणी बड़ी खुशी रे मांई। हाँ। के भाई आज सेठां ने 6 साल हूं घरे आया जो भोजन आपणा हाथूं जिमाड़ां। अब उण टेम रे मांई थाल परोसियो, परोसन कियो, लो सेठ जी भोजन करो। सेठ जी मन में ज्ञान करियो रे, आपां कमाई लाया, बा तो आ बात ही करे को नहीं। देन बोलियो, सेठाणी जी, भोजन तो जीम लेवां, पहली मने आ तो पूछो मैं कित्ती कमाई लाया और कित्ती नहीं लाया। हाँ, हमचार तो पूछो। हमचार पूछो। जण सेठाणी बोले, सेठ जी, पहली पेट पूजा, पछे काम दूजा। पहली आ भोजन जीमो। हाँ। अब उण टेम रे में सेठ जी मोतीचूर रो लाडू ले मुंडा में मेले। हाँ। तो लाडू कीने भावे? हाँ सा। अब सेठां ने तो रिपिया मतलब 4 लाख रा हीरा बांध ने कमर रे। हाँ। और बी प्रताप हूं काळजो बेवे ऊंधो। हाँ। हाँ सा। अब मुंडा में मुरियो ले लियो, पण वो गिटीजे को नहीं। सेठाणी बैठ बैठी झांके। अर सेठां री आंख्यां में आगी पाछी वे। वाह। सेठाणी कियो रे, क्यूं तू ए तकलीफ देखे? हाँ। ने कहूं जी मैं तो तकलीफ है को। ओले ओले। जण सेठाणी हामी बैठ बैठी दो आंगली ऊंची करी। वाह। मोतीचूर रा छोटा लाडू है, बिना एक ना दो टुकड़ा कर लो। और आराम हूं जीमो, थाने कोई तकलीफ है को नहीं। सेठ जी मन में ज्ञान करियो रे, आपां 6 साल हूं आया और भोजन जीमां की होले, सेठाणी आंगलियां करे ऊंची दो। दो। के एक है जीमो, दो दो हाथ है जीमो। ओहो। अब सेठ जी कांई करियो, दो लाडू ले, एक ही राब में, एक ही राब में प्रवेश कर दिया है बाबा। मुंह कर लियो फटबोल। हाँ सा। एक लाडू ही दोरो गिटीजे और दो लाडू अपणे पेट में कहूं जब एक। वाह साहब। सेठ जी रे मुंडा में बे लाडू फिरे और आंख्यां गल गल बारे आवे। ओहो, देखो तो। सेठाणी कियो, ए पति देव तो घरे आयोड़ा जाता रे, और दूजो आ जाए, हाँ, देखो। क्यों जीमता जीमता रा पैकड़ बोले है। अब उण टेम रे में सेठाणी बैठ बैठ देखी। वाह। सेठाणी जी कियो रे, आपां यूं वे तो पूछ लां कमाई कित्ती लाया। हाँ, पूछ लां। ए यार सेठ जी भोजन जीमीजे कोई नहीं। अब आ सेठाणी फट पाणी रो लोटो लाई, पाणी आटे में लाडू ढालिया। हाँ सा। सेठाणी बोले, सेठ जी, मने ठा पड़ गई। हाँ। आपने भोजन नहीं भावे, बोलो कमाई कित्ती लाया? हाँ, आ बताओ। सेठ जी कियो, आनंद बागी जी ने ए चीजां थाने पहली पूछनी। हाँ। और ए बातां पूछ लेता तो मोरे गला में लाडू अड़ता को नहीं। तो हेठां आज मोड़ो नहीं हुयो और हमें आप फुरमाओ। जण सेठ जी रे कमर रे चार हीरा बांधियोड़ा। हाँ सा। फट हीरा खोल परा, सेठाणी हामी बे हीरा हामी कर दीना है। लो सेठाणी जी, आ है मारे कमाई। हाँ सा। समुद्र पार गया, 6 साल रे मांय नौकरी करी। करी। अरे समुद्र रा चार कांकरा म्हाने हाथ आया है। सेठाणी तो हीरा हूँ भंडार भरिया। हाँ। चारों हीरा एक पाड़े हाथ मेल दीना है। सेठ जी ने रीस आयगी। बोलो। सेठ जी कियो रे, 1.25 लाख रा हीरा है। लेन आया। और सेठाणी बिना ध्यान एक पाड़े मेल दीना है। सेठ जी बोले, सेठाणी जी, ए चीजां आपरे देखियोड़ी कोई नहीं। सेठाणी बोले कि आप यूं करो, भोजन जीम लो। चीजां आपरे ज्यादा देखियोड़ी है तो थोड़ी म्हारूं छानी है कोई। के बळबा रीस आयगी। बोलो। कि वो ओड़ो लागो सेठाणी। हाँ सा। सेठ देख ली, सेठाणी जी, ये चीजां आपरे देखियोड़ी नी, आपरे पिताजी रे देखियोड़ी नी। हाँ। और आपरे दादोसा, पड़दादा, लड़दादा, सड़दादा और हात पीढ़ी में चीजां देखी को नहीं। थे कांकरा रे भरोसे एक पाड़े मेल दी। जण दादा पड़दादा री बात करे, जण रीस तो है। रीस तो है सा। सेठाणी देन बोली, जी, अब यूं करो, आपरी कमाई तो मैं देख ली। हाँ। और मेरे हाथे हाले जो मैं म्हारी कमाई जो आपने बतावां। सेठ जी मन में ज्ञान करियो के कमाई बताई, क्यां तो 5-25 कोई रा रुपया उधारा लियोड़ा ना। माथे है तो आपां एक हीरो बेच उतार देवां। चलो हेठाणी बताओ। आवड़े एक पाड़े बो ओरियो बणियोड़ो, बिने आडो दरवाजो दियोड़ो। हाँ सा। लो सेठां, आडो खोलो और मांयले पाड़े जान देख लेवो। मेरी कमाई है जो आपने आप ही ठा पड़। हाँ, थारे गयो पछे। सेठ जी मांय गया और मांय आडो खोल परो देखे और मांयले पाड़े हीरा पळपळाट करे है। 1.25 हाथ लोई ऊंची जावे। वाह। और सेठां रो बाको फाटो, बकालो घी पाणी रे बा। वाह। और सेठ जी कियो, वाह भगवान, वाह ईश्वर। हाँ। 4 साल, 6 साल नौकरी करी और आपणे चार हीरा मिलिया और सेठाणी घर बैठी हीरा रा भंडार खोल दीना है ढिगला लागोड़ा। पण आज सेठाणी आपणे कोई काम की कोई नहीं। वाह। तो सेठाणी आपणे कोई काम की नहीं। कोई नहीं। अर सेठ ने रीस आई, जूनी एक तलवार काढ़ी। ओहो, पुराणी। ताक आपां सेठाणी रे टुकड़ा टुकड़ा कर देवां। जणा एक कहवे कि कहत भली, वाह। मान बुरी। हाँ सा। सेठाणी कियो रे आपां भली करी। भली करी। और भली करते ही आपणे तो बुरी हुई गई है। सेठ जी रा पुर्जा उल्टा हो गया। वाह। और सेठ जी हमें आपणे छोड़े कोई नहीं। सेठाणी ने डर लागो। अब वो पेट करे गळपड़ी रो मतीरो करे जी। वाह। सेठ जी तलवार लेन दौड़िया। और लो। दौड़िया जण आगू आवाज करे। ओहो। के हुणो हेठाण जी, फटाफट मांय बड़ जाओ, ओरिया में आडा दे दो, हाँ। नहीं तो मैं थारा टुकड़ा टुकड़ा कर देवां। सेठाणी कियो ले बड़ सूचना बड़ देवे। ओहो। कहीं तो सेठाणी रे पैकड़ बोल दे। हाँ, ये बचे। जण सेठाणी जी मांयले पाड़े जान आडा दे दिया। और सेठ जी बारले पाड़े ऊभा, अब ऊपरा तली बे गाळी माथे गाळी काढे। वाह। सेठाणी जी बोले न कोई चाले। केन बोले? सेठ जी मतलब रीस रे मांय काई दूर तो रीस है उड़ी। थोड़ा घणा बोलिया। बोलिया। और पछे हेठां रे बा रीस उतर गई है। आम आदमी ने रीस आवे। आवे। पण सेठां ने इतनी रीस आवे को आवे कोनी। जे ज्यादा रीस आवे तो 50 किलो रे बाट ने हाथ घाले, हाँ, ने तो पूंछे और ने बा रीस कोई नुकसान करे है। सेठ जी बारले पाड़े ऊभा देन बोलियो, हेठाण जी, हमें यूं करो, मैं थाकोड़ा हां। हाँ सा। थोड़ी रेस्ट करां, आप ही मांयले पाड़े रेस्ट कर लेवो। और सुबह मैं आप ही थारा टुकड़ा टुकड़ा कर देवां। सेठ जी कोई मांझी उण टेम रे में हुई गया, नींद आयगी। वाह। सेठाणी पूरी रात भगवान री माला फेरी। फेरी है। के भगवान, रोजीना हंसो हंसनी आवे, आज आ जावे और सेठ जी देखे बे हंसो हंसनी आपणे 10 हीरा भेंट कर दे, तो हाँ। आपणी जान बच जावे है। तो नया कितो ही सेठ ने कहा तो सेठ माने को नहीं। अब बे वातावरण है, मन रे में विचार करे, सुबह 5 बजे सेठाणी जानवर ने चूण दियो, चूण दे और हंसो हंसनी आयगा, हजारों जानवर बठे आन बैठ गया है। अब वे भगवान रा पांच भजन बोले। बोले। और सेठां रे कानां आवाज आई। सेठां रे कानां आवाज गिरी, सेन कान रा पड़पड़ा विया बैठा। बैठा। सेठ जी कियो रे कोई न कोई नगरी में अच्छो कलाकार है। हाँ सा। अर परमात्मा रा अच्छा भजन बोले। बोले। सेठ जी एकदम नींद जागे और बा घर रे में सेठाणी भजन बोले। वाह। अच्छा मीठा भजन बोले, सेठ जी बठूं रवाने होया है। हाथ में तलवार लियोड़ी। सेठ जी कियो आपां यूं करां, ए पक्षी उड़ जावे, पछे इन सेठाणी रा आपां टुकड़ा टुकड़ा कर देवां। अब वे जानवर पांच भजन हुणियार, हुणते ही हंसो हंसणी जार सेठाणी रे चारूं मेर परकमा दीवी। दी। और 10 हीरा भेंट कर दीना है। 10 हीरा भेंट करता देखता पाण सेठां रो बळ बाको पाट गयो। सेठ जी कियो रे रिपियां रो बैंक तो हंसो और हंसणी। अर बिना खून गुनाह राते बापड़ी आपां सेठाणी ने मार देही। तो राते मार देता। हाँ सा। अब सेठ जी रे हाथ में तो तलवार हेठी पड़ गई। वाह। जानवर पक्षी बे उड़ गया है। आ सेठाणी जिण टेम रे मांई बठूं रवाने वे और सेठ जी हामी हाथ जोड़ भी रो गया है। सेठाणी ठा के आपां तो गलती कर दी। हाँ सा। सेठाणी हामी हाथ जोड़ परा और सेठ बोले कि हुणो सेठाणी, राते म्हारी गलती होगी। हाँ सा। और म्हारी गलतियां थे पाछी बख्शाओ। वाह। सेठाणी कियो रे, थे पतिदेव भगवान के बराबर। हाँ। थे मने हाथ जोड़ो। हाँ सा। जणा उण टेम रे मांई सेठ बोले के सेठाणी, मैं भूल रे मांई आपने मारण वास्ते दौड़ गयो हूँ। सेठाणी बहुत ही समझदार। सेठाणी कियो भाई पति परमेश्वर भगवान जोड़े वे। एवे सा। भगवान ही तो मारे अन भगवान ही तारे। तारे। पण बोलो सेठां, बीचे रास्ते में कोई गड़बड़ तो नहीं हुई? हाँ। जणा सेठाणी सेठां रा हमचार पूछे। पूछे। अर सेठ बोले कि भाई बीचे रस्ते रे मांई एकर तो हेठाणी जी मैं मर गया। और मरण पाछा जीवता हुया। होया। सेठाणी कियो रे मरियोड़ा जीवता कद वे? हाँ, आधा मरिया। आधा मरिया, पूरा नहीं। पूरा मरिया कोनी। तो केकर मरिया सेठां? के यूं मने रस्तो बतायो, मैं रस्तो जीवणो लियो कोनी, डावो ले लियो। वाह। बठे एक सिंह हो। हाँ सा। वो सिंह मारण वास्ते आयो और गरजियो उंटे म्हारो तो हंसो उड़ गयो। और मैं बिण जगह पर बेहोश होगो, कोई पतो ही नहीं हो। और कुण जाणे बिने कुण मारियो और बिंगो कोई मने पतो कोई नहीं। माथे म्हारे पांखड़ियां ढिगला लागोड़ा। और सिंह ने तो बठे लोग खत्म कर दीनो। सेठाणी ने ठा पड़ गई। सेठाणी कियो वाह परमात्मा, वाह ईश्वर, और तो ही म्हारे पति ने थे आज बचाई दीना। जानवर पक्षी है, ए पक्षी इण जानवर, मतलब इण सेठ ने बचाई। हाँ, साथ दियो से। सेठाणी बोले कि हुणो सेठां, बे जानवर पक्षी रोजीना चूण चुगण आवे, बे ही आपरा प्राण बचाए। हाँ। बे नहीं होता थारा पैकड़ बोल जाता। सेठ जी बोले, चलो कोई बात कोनी, जानवर म्हारा प्राण बचा दिया। वाह। पण मैं घरूं रवाने हुयो और सिर माथे म्हारे चोट लागी। वाह। और बे महात्मा क्यों हंसियो? हंसो कीकर आयो वाने? सेठाणी कियो जे अगर आ बात मैं नहीं पूछूं तो हेठां आज थे घर लाता को नहीं। घरूं रवाने हुया बा घड़ी काली, सिर के माथे चोट लागी जणा अपसुगन हुआ। हाँ। और गुरुजी हंसिया तो आपणे वास्ते। बिल्कुल। कि हंसिया जणा आपणे सेठ जी पूछी, भाई बोलो गुरुजी। हाँ, मैंने पूछ। हंसिया क्यों? जणा आप वो की पूछ्यो को नहीं। अब मैं पूछताछ करी जणा कियो कि सेठाणी, तेरो पति लाख उपाय करे तो घरूं पाछो पति बारू जीवतो आवे को नहीं। क्यों, वो काली घड़ी में पीर वाह। और अपसुगन हुयोड़ा। हाँ सर। वो सेठ थारे अठे पाछो नहीं आवे। वाह। जणा उण टेम रे मैं पूछ्यो, बोलो गुरुजी, कोई एड़ो रस्तो है तो मने बताओ। जण गुरु एक रस्तो बतायो कि जे चिड़िया ने चूण चालू करे, हाँ सा, पुन। तो तेरे बेड़ा पार होवे। तो भी गुरु कह्यो कि दो अपसुगन है, कितो ही काम करी तो तेरे पति आवे को नहीं। पण भगवान परमात्मा मेरी डोरी हुण ली, जो आज थे सुरक्षित घर पधार गया हो। सेठ ने ठा पड़ गई। हाँ सर। कि भाई पुन री जड़ तो हरी रे। हरी है। और सेठाणी ने जो वो पौधो लगोड़ो बिण ठाई। बस सब। कि भाई आपणे पुन री जड़ हरी हुई जण तो हीरा भंडार भरीज। हाँ। और पति देव घर जीवता आया। जण दोनों बठूं डंडोत करता करता सीधा गुरुजी रे द्वारे जावे। जावे है। गुरुजी ने घरे लाए और अच्छी तरह भोजन कराया और जिया जीते मतलब बे पुन बंद करियो को नहीं। और सेठ और सेठाणी भगवान री माला फेरी और बैठा राजपाट करिया, वाह राण जी वाह। आ बात बणी राम साहब। वाह साहब।